जय जोहार संगवारी मन, आज हमन बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म I love you के यूट्यूब म कब रिलीज होही ओकर बारे में। तो जैसे कि आप मन जानत हो कि फिल्म ला रिलीज हुए बहुत दिन हो गए हे, फिर भी ये यूट्यूब म अपलोड नहीं किया जात हे। तो एकर कारण ये कि संगवारी, हमर जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्रीज हे, ओमे जब पिक्चर रिलीज किया जाथे तो ओला दूसरा इंडस्ट्रीज जैसे साउथ हो गए या फिर भोजपुरी इंडस्ट्रीज हो गए, तो ये मन के का है, ये मन ला ज़्यादा सेंटर मिलथे। कमाई करे बर साल डेढ़ साल लग जाथे। ओमन ला सेंटर के फिल्म ला कमी से साल से डेढ़ साल लग जाथे। तो संगवारी हो, हमन ला ज़्यादा से ज़्यादा कोशिश करना चाहिए कि फिल्म ला टॉकीज में ही जाकर देखना चाहिए, जेकर से फिल्म हर जल्दी ही यूट्यूब में रिलीज हो जाए। वैसे मोर फिल्म के हीरो मान कुरैशी से कुछ दिन पहले मैसेज के माध्यम से बात हो रहिस हे।